हाँ, बिल्कुल, आपके मुंह में घी शक्कर भैया, फिल्म सुपर हिट होए, डुपर हिट होए। काबर कि ये फिल्म नहीं, कोई भी छत्तीसगढ़ी फिल्म चलथे, छत्तीसगढ़ी भाखा और छत्तीसगढ़ के लोगन मन ला ही बहुत फायदा होथे। अच्छा सर, भारती वर्मा दीदी के ये दूसरा फिल्म हरे आपके, तो हाँ अंकल, कैसे लगिस फिल्म? फिल्म 4 हफ्ते की, गीत संगीत स्टोरी सब बढ़िया है, 4 हफ्ते की पिक्चर है। दीदी, कैसे लगिस फिल्म? मस्त था। किशन सेन और पूनम साहू पहली बार देखे हो तो कैसे लगिस? नहीं, सेकंड बार था। अच्छा। नमस्कार और जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला, आप मन देखत हव हमर चैनल वायरल स्टार सीजी। त संगवारी हो, आज हमन आहन रायपुर के श्याम टाकीज में। आप मन देखी सकत हव, आज छत्तीसगढ़ के जो है फिल्म जीरो बनही हीरो, जेकर निर्देशक है भारती वर्मा मैम, जो कि पहली छत्तीसगढ़ी फिल्म निर्देशक महिला के रूप में उभरे हुए है। तो संगवारी हो, ये ओकर दूसरा फिल्म हरे, आज लगे है जीरो बनही हीरो। देख सकत हो संगवारी हो, मन कुरैशी के साथ ओकर फैंस मन काफी ज्यादा सेल्फी वगैरह लेवत हे, यानी कि देख सकत हो फिल्म सुपर से डुपर हिट होही, देख सकत हो। ठीक है, और अपन जाओ, अपन घर परिवार ला बता के फिल्म। सर, सबसे पहली आप मन के हमर मन के चैनल में स्वागत है। आज पहली बार, पहली दिन हरे फिल्म के, कैसे रिस्पांस मिलिस फिल्म में? कमाल है, कमाल रिस्पांस है और सभी तरफ से बहुत बढ़िया रिपोर्ट आथे और बहुत उत्साहित हन, काबर कि नवा टाइप से फिल्म बना रहे हैं, थोड़ा से कहीं ना कहीं सामाजिक संदेश देने वाला फिल्म बना रहे हैं, तो हम सब सोचत रहेन कि नया प्रैक्टिकल कैसे हो पाही, नहीं हो पाही, लेकिन नहीं, पब्लिक हाथों हाथ लेथे और हर जगह से बहुत अच्छा रिपोर्ट आथे। फिल्म सुपर से डुपर हिट होही। हाँ, बिल्कुल, आपके मुंह में घी शक्कर भैया, फिल्म सुपर हिट होए, डुपर हिट होए। काबर कि ये फिल्म नहीं, कोई भी छत्तीसगढ़ी फिल्म चलथे, छत्तीसगढ़ी भाखा और छत्तीसगढ़ के लोगन मन ला ही बहुत फायदा होथे। अच्छा सर, भारती वर्मा दीदी के ये दूसरा फिल्म हरे आपके, तो ओकर साथ काम करे में आप मन के कैसे एक्सपीरियंस रहिस? अच्छा है, हमार बॉन्डिंग जो है वो पहली से ही बहुत अच्छा है और 2.5-3 साल हो गए सब हमन के फ्रेंडशिप ला, तो बहुत अच्छा है और इजीली काम हो जाथे। जब डायरेक्टर ही दोस्त रहिथे तो और इजी हो जाथे काम करना। सर, ये फिल्म में एक ठो आपके फेवरेट गाना कौन से, ओला सुनाओ। मोर गाना एक्चुअल में ए गोरी तोर पाँव के पैरी, और रील्स में इतना सुनत हे लोगन मन, ओला इतना सुनत हे कि सुबह उठथों तब से मैं जब से मोबाइल स्वाइप करथों तो वही, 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 वही चलत रहिथे, तो वही मोरो फेवरेट गाना है। अच्छा, फिल्म में किशन सेन और पूनम सेन के आपके रिश्ता का रहिस? पूनम मोर बहन के रोल करे और किशन मोर दोस्त के रोल करे और जो मास्टर है आर मास्टर, वो मोर मामा के रोल करे। पहली बार एकर मन के एक्सपीरियंस कैसे रहिस फिल्म में? बहुत अच्छा है। देखो, जो भी नवा मन आथे, वो खुद ही मन बहुत अच्छा से काम करथे और मन बहुत मेहनती है, बहुत मेहनत से काम करे, कैरेक्टर ला समझ के कैरेक्टर ला अच्छा से निभाए हे और डेफिनेटली वो मन ला तारीफ मिलत हे फिल्म में। बहुत बहुत धन्यवाद सर।